तो जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? देखो, तेजस्वी अउ मैं दोनों झक तैयार हो गए तेजस्वी के मम्मी के बर्थडे मनाए बर। तो देखो, हमन ह तेजस्वी के मम्मी के बर्थडे मनाए बर तैयार तो हो गए ना, ओकर मम्मी घलोक तैयार हो गए हवे। तो देखो, आप मन ला बतात हूँ कि हमन न रात में तेजस्वी के मम्मी के बर्थडे मनाए बर कहाँ जात हवन, आप मन ला बहुत जल्द पता चल जाही। तो चलो, वीडियो में लाइन से बने रहो। देखो संगवारी हो, दिन में काम बुता के चक्कर में टाइम नहीं मिले, ओकरे सेती हमन रात में जात हवन बहुत ही स्पेशल जगह, आप मन ला देखे बर मिल जाही। हमन आए हन गरियाबंद के famous Authentic Food Asian Kitchen Restaurant। यहाँ आके ना तेजस्वी बहुत ही ज़्यादा खुश होके, अउ यहाँ आके ना एती ओती बहुत ज़्यादा घूमे बर धर लिस, अउ ओला देख के यहाँ के लड़की मन ना बहुत ही ज़्यादा खुश घलोक होगे, अउ का बताऊँ। अउ तेजस्वी के मम्मी के बात करबे त ओकर खुशी के लेवल तो कुछ अलग ही रिहिस हावे, वो बहुत ही ज़्यादा खुश होगे। अउ यार तेजस्वी ला ना वहाँ के लड़की मन बहुत ही ज़्यादा पाए के कोशिश करे, लेकिन वो हरे कि ना वो काकरो पास जाना पसंद नहीं करे, अउ वो चुपचाप बेड में मोर साथ बैठ गई। थोड़ा देर वेट करे के बाद मोर बर चिकन, नहीं, मोर बर बिरयानी अउ तेजस्वी के मम्मी बर पुलाव भात आइस हावे। अउ वहाँ आराम से बैठ के मस्त खाए हावन। अउ खात खात ना वहाँ के छोटे छोटे वीडियो बनाए हों, जैसे कि आप मन ह देख सकत हो। वीडियो बनाए में मजा घलोक आ गया यार। अउ वहाँ के लड़की मन ह एकदम खुश घलोक हो गिस हावे तेजस्वी ल देख के। अउ वहाँ पेमेंट करेन, ओकर बाद वहाँ से ना हमन निकल गए। जात जात तेजस्वी ह ना मीना बाजार ला देख डालिस, अउ मीना बाजार ला देख के वहाँ जाए के जिद करिस। ओकर बाद का है भैया, जाके ना तेजस्वी, हमन सोचेन तेजस्वी ला कैसे झूला में झुलाथन, जिहाँ ना वो बैठ के डर्रा जाए ऐसे कहिके, लेकिन का है, ओला तो मजा ही आ गे। ऐसे रिहिस हावे आज के हमर बर्थडे पार्टी ह। अउ यार एक बात अउ हे, केक के लिए कोई कमेंट मत करहू, काबर कि बर्थडे वाली ह केक नी काटूं किहिसे, त हमन का करबो केक लेके, ओकरे सेती घूम घूम के बर्थडे पार्टी मनाए हवन। बाय।